तरिहा रे नाना रे नाना रे नाना, एसो साल मा, एसो साल मा रे मोर संगी माते हवय सबो रंग गुलाल मा। डमरू वाले बाबा तुमको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। आगे आगे महीना कुंवार के, चल देखे ल जाबो, सजे हावे मैया के दरबार हो। सबो संगवारी मन ला अभिषेक दुबे के जय जोहार। मैं हूं आपके संग आज हमर खास कार्यक्रम जोहार पहुना में। जोहार पहुना अइसन कार्यक्रम जेमा हम छत्तीसगढ़ के लोक कला, साहित्य अउ विभिन्न विधा से जुड़े हुए हमर कलाकार मन के हम इहाँ गोठ बात करथन, ओखर मन से मुलाकात करथन, ओखर मन के बारे में जानथन अउ आप तक पहुँचाथन। तो आज हमर संग खास मेहमान के तौर पर उपस्थित हवय किरण साहू जी, जेन ह छत्तीसगढ़ पुलिस में हवय, जेल में ओखर मन के ड्यूटी हे, प्रहरी के भूमिका में रहिथे, अउ संगे संग जस गीत, लोकगीत, अइसन कला में अपन खुद से वो माहिर हे। तो आज हम चर्चा करबो किरण साहू जी से। आपके बहुत स्वागत है किरण जी। सबले पहली तो हम ये जानना चाहबो कि अइसन का वजह रहिस हे जेन आप संगीत के क्षेत्र में कदम रख पाए हो? जय जोहार संगवारी मन ला। आज बड़ा ही खुशी के बात है कि आज मैं आप मन के माध्यम से आज आप मन के बीच जनसंपर्क कर पावत हूँ। सबसे पहले मैं बताना चाहूँ कि मैं जब बचपन से रहे, मोर पापा जो रहिस हे, मोर पापा भी यही क्षेत्र में, संगीत के क्षेत्र में रहिस हे और जेल डिपार्ट में भी रहिस हे। तो बचपन से पापा मोला अपन साथ में ले जात रहिस हे, जहाँ भजन, कीर्तन, जस गीत, ये सब होत रहिस हे। तो एक बचपन से ही मोर मन में एक रुचि आइस अपन भक्ति के प्रति। तो मैं बचपन से गात बजात आए हूँ, लेकिन ओला सबके सामने कैसे गाना है, का करना है, ये मोर समझ में कुछ नहीं आत रहिस हे। ऐसे ऐसे होइस कि फिर अचानक मोर पापा के निधन हो गए। फिर पापा के बलते अनुकंपा नियुक्ति में आज मैं सेंट्रल जेल रायपुर में एक समाज सुधारक, एक महिला कर्मचारी, महिला प्रहरी के रूप में मैं कार्यरत हूँ। और सबसे पहली मोर जिम्मेदारी है एक मोर ड्यूटी, जो कि मैं एक महिला जेल में एक महिला प्रहरी के रूप में कर्तव्य के निर्वहन करथौं। तो पहली मैं अपन कर्तव्य के निर्वहन करथौं, ओकर बाद में वहाँ के जो बंदी मन हैं, ओमन के साथ भी मिल करके कुछ भजन, कीर्तन, जस गीत गाथौं, तो ओमन के भी मन बहल जाथे और महू ल बहुत अच्छा लगथे। तो फिर मोर मन में ऐसे होइस कि क्यों न बाहर में भी मैं अपन कुछ परफॉर्मेंस दूँ, कुछ गाऊँ, जेकर वजह से मोला कुछ सीखे के मौका भी मिलही। तो यही सोच ले लेकर के फिर मैं, हमर चामुंडा मंदिर है हमर कैंपस में, हमर जेल परिसर में, वहाँ मैं हा जस गीत नवरात्रि में गाना शुरू करें। तो माइक में मैं जब भी कोई भी गाना लगावां, तब पब्लिक वहाँ देखे और मोला लगिस कि ये बहुत अच्छा गात हे करके। तो मोर पास निमंत्रण आना शुरू हो गए, ऑफर्स आना शुरू हो गए कि आप मन हमर यहाँ आके गाहू का, कि हमर मंच में गाहू करके। तब मोला बहुत अच्छा लगिस कि शायद माता रानी मोर बर रास्ता बनात जात हे। विशेष कृपा होइस। जी, जी, जी। जी। त ओकर लिए मैं हाँ करें, फिर आगे के लिए माता रानी के आशीर्वाद से। तो किरण जी, आप जस गीत भी गाथो, माता रानी के सेवा भी करथो। जी। तो सबले पहले हम दर्शक मन ला आप एक ठो गीत सुना के बताओ, ओमन ला सुनाओ, जेन आप ला सबसे ज्यादा पसंद होही। जी, दुकालू यादव जी के एक गीत है, बहुत ही प्यारा सा। ओला मैं अपन मंदिर में भी गाए हूँ, जेल में भी गा चुके हूँ। तैं ले जा रे संदेश, तैं ले जा रे संदेश, मोर दाई रहिथे परदेस, परेवना ले जा रे संदेश। भाई वाह, आपके आवाज़ में भी बहुत खूबसूरती है और आप लय भी बहुत अच्छा पकड़त हो। अब मैं आपके पारिवारिक परिवेश के बारे में थोड़ा जानना चाहूँ कि आप एक डहार तो पुलिस के ड्यूटी में रहिथो, जेल जैसे जगह में पदस्थ हो, फिर घरेलू महिला भी हो आप, और ओखर बाद आपके ये बड़ा शौक हे, या एला कहे जाए कि आपके जुनून हे, जी। तो एमा समन्वय कैसे बना पात हो आप? जी, जब भी जैसे कि मोला कोई ऑफर आथे, कुछ कार्यक्रम के निमंत्रण मिलथे, आमंत्रण कि आज यहाँ यहाँ कार्यक्रम है, तो सबसे पहली तो वही, जैसे कि आप मन ला मैं बता रहे हूँ कि मैं अपन कर्तव्य के प्रति सबसे पहले जिम्मेदार हूँ। मैं अपन कर्तव्य से बिल्कुल वहाँ पर से या तो अनुमति ले लेत हूँ या मोर जब ड्यूटी पूरा हो जाथे, ओकर बाद ही मैं कोई भी कार्यक्रम में जात हूँ। अभी तक में आप ऐसे कोई खास प्रस्तुति होए होही, जी। चाहे छत्तीसगढ़ में होए या फिर केवल रायपुर में होए, जी। तो ओखर बारे में आप बताओ। जी, अभी मोला एक ठो बहुत बड़े ऑफर आए रहिस हे, ये महिला एवं बाल विकास जो है अपन कलेक्टर से, वहाँ से मड़ई मेला के आयोजन किए गए रहिस साइंस कॉलेज में। वहाँ पर एक मोला ऑफर आए रहिस जसगीत कार्यक्रम देहे के, तो वहाँ हमर डिपार्ट ला बाकायदा संस्कृति विभाग से लेटर आए रहिस हे कि मोला वहाँ पर यानी परफॉर्मेंस देना है। तो वो मोर लाइफ के सबसे बड़े कार्यक्रम रहिस हे मड़ई मेला के। एकर लिए मैं महिला एवं बाल विकास ला भी बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। छत्तीसगढ़ ह अपन आप में बहुत सारा विषय में समृद्ध है, चाहे लोक साहित्य होए, लोक कला होए, या फिर मिनरल्स के मामला में, सबो मामला में बहुत समृद्ध है। जी। खास तौर पे हम देखथन कि हमर छत्तीसगढ़ जेन हे, लोक कला, परंपरा, संस्कृति, ये सब चीज़ ला बहुत उभारे के काम करथे। जी। आप का ऐसे समझ पाए हो कि हमर जेन सरकार या छत्तीसगढ़ गठन के बाद से लेकर अभी तक म लोक कलाकार मन बर जेन कोशिश होना चाहिए, जैसन प्रयास होना चाहिए, हमर सरकार ह कर पाए हे या अभी बहुत कुछ आवश्यक हे जेन ला करना चाहिए? का सोचथव आप? मोर विचार से तो अभी एमा हमर सरकार ला थोड़ा प्रयास और करना चाहिए, काबर कि आप मन सुनथो हर नवरात्रि म या कोई भी तीज त्योहार म अतना सुंदर सुंदर छत्तीसगढ़ी म गीत गाथे, अउ वो गीत के लिखइया, जेला हमन कहिथन गुरुजन रचनाकार, वो गीत के लिखइया अउ हमन गवैया। तो जो रचनाकार जेन रहिथे, कई झन के आर्थिक स्थिति, परिस्थिति इतना खराब रहिथे कि ओमन ला कोई सहयोग राशि या किसी भी प्रकार के वो नहीं मिल पाए। तो मैं शासन से और सरकार से यही चाहता हूँ कि अगर कुछ एकर लिए कोई पहल हो जाए तो बहुत अच्छा विचार है। आप जैसे बताए हो कि आपके भक्ति अउ ये डहार के जिन, मतलब, ये कहना चाहिए कि समृद्ध लोक साहित्य हे, तेमा लोकगीत अउ साहित्य अउ संग म हमर देवी देवता के प्रति प्रेम, स्नेह, विश्वास। जी, जी। तो मैं आपसे ऐसन कोई एक गीत सुनना चाहूँ, हमर दर्शक मन सुनना चाही, जेन देवी माँ ला समर्पित होही। जी, एक रचनाकार है जो कि मैं आप मन ला बताना चाहूँ। ऐसे तो हमर रायपुर में बहुत रचनाकार हैं और जेकर मैं हा गीत ला गाथों, ओकर नाम है आदरणीय श्री मोहन साहू जी। और ऐसे मैं कई गुरुजन के भी गीत ला गा चुके हूँ, एल्बम्स भी है। और एक ऐसे रचनाकार है जेन कि मुसलमान होते हुए भी एक माता, हमर धार्मिक हिंदू जाति के रचना करथे बहुत ही अच्छा, जेकर नाम है आदरणीय श्री रज्जू रायपुरिया जी। वो मोला एक गाना दे रहिस हे, जेला मैं नवरात्रि म गाए रहे हूँ। ओकर दो लाइन आप मन के सामने प्रस्तुत करत हूँ। आगे आगे महीना कुंवार के, चल देखे ल जाबो, सजे हावे मैया के दरबार हो। आगे आगे महीना कुंवार के, चल देखे ल जाबो, सजे हावे मैया के दुआर हो। किरण जी, आप ये तो बताओ कि आपके संगीत में रुचि भरपूर है। ऐसे कौन सा वजह रहिस हे, ऐसे कौन गुरु आप ला मिलिस, ऐसन कौन सा प्रेरणा रहिस हे, जेन हा आप ला ये क्षेत्र में खींच लाइस? जी, सबसे बड़े प्रेरणा स्रोत तो मोर पापा हरे, मोर पिताजी हरे, क्योंकि मोर पिताजी हा गाए के साथ ही साथ म हारमोनियम मास्टर भी रहिस हे। और मोर पापा हमेशा चाहत रहिस हे कि मेरी बेटी आगे बढ़ेगी तो हारमोनियम बजाएगी, गाएगी। तो यही सोच ला रखते हुए आज पापा जरूर साथ नहीं है, लेकिन मोला जरूर देखत होही और सोचत होही, मोर बेटी ला मैं जैसे बनाना चाहत हूँ, जैसे देखना चाहत हूँ, आज वही रास्ते पर चलत है। अब आपके ये नौकरी भी है, आपके परिवार भी है, ओकर बाद आपके ये खास जिन समर्पण है संगीत के प्रति, एखर अलावा आप ऐसे का कोनो फिल्म में काम करे हो, फिल्म बर गाना गाए हो या फिर कोनो एल्बम बनाए हो, तो ओखर बारे में हमर दर्शक ला बताओ, जेन ला सुन के हमर दर्शक मन आपके वो एल्बम ला देख सके, सुन सके। जी, एल्बम तो मोर बहुत सारा बने हैं और अभी हाल ही में रचनाकार है, जेला कि जस सम्राट भी कहे जाथे, अरुण यादव जी, ओकर रचना रहिसे होली गीत, एक ठन अभी भी हमन के रिलीज होए रहिसे। तरिहा रे नाना रे नाना रे नाना एसो साल मा, तरिहा रे नाना रे नाना रे नाना एसो साल मा, एसो साल मा रे मोर संगी माते हवय सबो रंग गुलाल मा, एसो साल मा रे मोर संगी माते हवय सबो रंग गुलाल मा। जैसन आप गीत गात हो, अतका सुंदर आपके आवाज है, तो का एखर बर कुछ खास समय आप देथव, रियाज करथव या कोनो गुरु तिरन जाथव? कोई गुरु है आपके, जेन आपके शुद्धि बर काम करथे, आपला मार्गदर्शन देथे? अगर ऐसन कुछ है तो हमर दर्शक मन जानना चाही कि आखिर ऐसन का आपला मिल पाए है, कि ऐसन कौन सा गुरु द्रोण आपला मिल पाए है, जेकर वजह से आप संगीत में अतका आगे बढ़त जात हो? जी, मोर गुरु जी के नाम है मोहन साहू जी। और मोर रियाज जो होथे, सबसे पहला रियाज मोर जेल के अंदर में ही होथे, क्योंकि जेल में जो महिलाएं बैठथे, ओमन पूजन पाठ करथे। कोई भी धार्मिक त्योहार हो, चाहे कुछ भी हो, डेली ओमन के साथ में ढोलक, झांझ, मंजीरा लेके हमन एक साथ मिल करके गाथन और मोर रियाज ऐसने ही हो जाथे। फिर जैसे आप जेल में बताए हो कि जेल में महिला मन संग गीत संगीत के कार्यक्रम चलत रहिथे, जी। तो का जेल प्रशासन डहार ले एमा कोनो टाइप के रुकावट उकावट के दिक्कत आथे कि ओखर मन से अनुमति आपला लेबर पड़थे कि कैसन वहाँ के परिदृश्य रहिथे? जी। एला जानना चाहबो। जी, एमा अनुमति वाली बातें नहीं है, काबर कि हमन अपन ड्यूटी में जाथन, त ये जो महिला मन रथे, ओमन वैसे भी बहुत जो अपराध करके आए रथे, तो ओमन ला, हमन ला एक नई सोच, नई उमंग, फालतू यानी खाली जब अगर बैठे हे, तो ओमन ला एक दूसरी दिशा की ओर ले जाना रथे, ताकि वो अपन बीते हुए पल ला याद मत करे और भजन भाव भक्ति में अपन ध्यान ला लगाए रहे। यही हमन के सोच रथे और ओमन ला नया नया कुछ अच्छा सिखाए के प्रयास रहिथे। अब अभी तक तो आप खुद गात हो, जी। तो का आपला देख के कोनो लइका मन हे या कोनो किशोरी मन हावे, जेन प्रेरणा बनिस होही, जेन आपला प्रेरणा बना के काम करत होही, आपसे कुछ सीखत होही, अगर ऐसन कुछ हे आपके जान में, पहचान में या फिर कोनो दीगर जगह से जेन आपसे संपर्क में रहिथे? जी, मोर खुद के भतीजी है, वो भी मोर साथ में ही रहिथे और मोला बहुत खुशी है कि मोर भतीजी है 7th class में, सातवीं कक्षा में पढ़थे गुजराती स्कूल में। बहुत छोटी सी बच्ची है, ऑर्गन भी बजाथे और मोर साथ मोला देख देख के वो भी गाना गाए बर मोर साथ में जाथे, जसगीत के गाथे, हिंदी भजन गाथे और मोला ही देख के कि मोला भी अपन बुआ जैसे बनना है करके। कभी शौक नहीं लगिस कि छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे जाए, छत्तीसगढ़ी फिल्म बर पार्श्व गायक के भूमिका में आए जाए? उखर मन से कभी आप ऐसन कोशिश कर पाए हो कि उखर मन से जुड़ाव हो सके? जी, ऑफर तो आए रहिस हे, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्मों में काम करे बर मैं हा मना कर देंव। यानी धार्मिक जो भी काम होही, मैं धार्मिक पर्पस में कर सकत हूँ, ऐसे करके। सावन के महीना चलत हे, जी। देश भर में एकर खास महत्व रहिथे। छत्तीसगढ़ में तो फिर बहुते खास माने जाथे सावन ला। तो सावन ऊपर का ऐसे कोनो गीत आप गाए हो जेन आपला याद होही? अगर नहीं भी होही तो कोनो दिक्कत नहीं है, अगर होही तो आप ओला गा के बताओ तो। सरधा भगति ला जगावों तोला भोला गा, सरधा भगति ला जगावों तोला भोला गा। छोटे छोटे बात रहिथे जेन ह लोगन ला बहुत छू जाथे। अइसने एक गीत संगीत होथे जेन एक बोझिल इंसान होही या बहुत निराशा में डूबे रहिथे, तेन मन ला संगीत सुनथे तो एक नया ताजगी आ जाथे, नवापन, नया एहसास होए लगथे। तो आप का समझथो कि संगीत कइसन महत्व रखथे जीवन में कोनो भी इंसान के? मोर ख्याल से जब कोई भी व्यक्ति परेशान रथे, अउ जब कोई संगीत, जैसे माता के भजन ही ले लो, या चाहे कोई भी ईश्वर के, वो जरूरी नहीं है कि सिर्फ वो कोई भगवान के ही महिमा के वर्णन होही। ओमा कभी-कभी संगीतमय रचनाकार ऐसे शब्द के वर्णन कर देथे, इतने शब्दों से संगीत ला सजाथे कि वो अपन जीवन के ऊपर भी चरितार्थ रथे, जो कि आगे की ओर हमन ला कैसे करना है, कैसे चलना है, कैसे चलाना है, ये सब के अपन आगे की ओर ओकर फ्यूचर ला देख सकथन। ये क्षेत्र में जब आए तो आप जैसे बताए कि वो चामुंडा मंदिर रहिस हे जेल परिसर के भीतर में, जहाँ आप देवी गीत ला गाए, जस गीत ला गाए, ओकर बाद आप ला बड़े-बड़े ऑफर मिलिस, मतलब कहीं ना कहीं ये महिमा रहिस हे, जी। माता रानी की कृपा रहिस हे। तो वो भजन मैं आपसे सुनना चाहूँ। जी। जब चामुंडा मंदिर में मैं जस गीत गात रहे हूँ, ओ समय सामने में मेकाहारा है। मेकाहारा में माता के जब आमा पान के पतरी वगैरह जस गीत गावन हमन ओ समय, तो मेकाहारा में कई पेशेंट मन ऐसे रहे जो माइक के मुंह ओ तरफ रहे ना, तो ओ गाना ला सुन के ओमन मेकाहारा से झूपत झूपत हमर चामुंडा मंदिर में आ जावे। त ओला देख के मोर ऊपर एक हवा के झोंका कहा जाए आवय, यानी कि जैसे बोलथे एकर ऊपर देवी सवार हो गए हे। वैसे फर्स्ट टाइम जब मोर ऊपर म आइस, तो मैं आंख बंद करके माता काली ला स्मरण करे हूँ और माता ला बोले हूँ, "हे माता, मैं जीवन भर तोर जस ला गाहूँ, मोर ऊपर म सवार मत होबे, लेकिन जस गीत ला तोर हमेशा गात रहूँ।" तब मैं हा एक गीत ला गाए रहे हूँ। काली करौली बन के माँ दुर्गा नाचे, चंडी के रूप धर के, माँ दुर्गा नाचे, चंडी के रूप धर के। ये तो बात होइस हमर छत्तीसगढ़ के, हमर छत्तीसगढ़ी भाखा के, जेन बड़ा समृद्ध हे और बहुत आनंद दे वाले भाखा हे। हमर देश म संगीत, फिल्म, ये सब के बहुत महत्व हे। तो छत्तीसगढ़ के अलावा जेन हिंदी फिल्म हे या हिंदी भजन हे, तो अइसन कौन से ऐसे कलाकार हे जिन ला आप बहुत पसंद करथो, जेकर मन के गीत या भजन आप ला गुनगुनाना, हमेशा याद रखना बड़ा अच्छा लगथे, तेन ला आप सुनाओ। अब वो रचनाकार या गीतकार तो याद नहीं है मोला, लेकिन कभी भी मैं रामायण वगैरह म जाथन अउ छट्ठी वगैरह म जाथन, तो एक ठन गीत है, बहुत ही प्यारा लगथे मोला, हिंदी भजन है। डमरू वाले बाबा तुमको आना होगा, डम डम डमरू बजाना होगा। किरण जी, अइसन कौन सा भोजन आप लेथव, जेन आपके आवाज ला अतका मधुर करथे? का आप भी लता मंगेशकर जैसे ओमला कहा है कि गुड़ और मिर्ची एक संग खाथे, तो ऐसे कुछ आपके साथ भी है, त हमर दर्शक मन ला बताओ भाई। ऐसे तो कुछ नहीं है, फिर मैं खुद भी बड़े-बड़े गुरुजन और बड़े-बड़े गीतकार मन से प्रेरणा लेत रहिथों और पूछत रहिथों कि गुरुजी, आप मन बताओ कि मैं अपन गले के लिए का करूँ, तो कई झन मोला बताए हे, मुलेठी खाए करो। तो मैं मुलेठी ले लेथों और काला चाय, लाल चाय जेला बोलथे, वो भी ले लेथों। बाकी माता सरस्वती के मैं बहुत बहुत ही धन्यवाद करत हूँ, जो माता रानी मोला गाए के सुंदर अवसर प्रदान करथे। तो किरण जी, अब जाए के बेरा होवत हे, जाए ले पहिली हम आपसे एक अइसन गीत सुनना चाहबो, जेन हमेशा बर यादगार रह जाए। जी। अभी हमर रायपुर जिला म शीतला जुड़वास मनाए गिस हे, प्रतियोगिता जगह जगह होइस हे। वहाँ अभी हमर टीम ह जस गीत गाइस हे, मोहन साहू जी द्वारा लिखित। शीतला के दुआरी जाबो, मैया के मुहाटी जाबो, शीतला के दुआरी जाबो, मैया के मोहाटी जाबो, शीतला जुड़वास मनाबो, दाई के जस ला गाबो, शीतला जुड़वास मनाबो, दाई के जस ला गाबो। जेठ के महीना सिरावत संगी, आषाढ़ के महीना आगे। झर झर बरसे बरसा रानी, भुइयां के प्यास बुतागे। भुइयां के प्यास बुतागे ओ दाई, भुइयां के प्यास बुतागे। झर झर बरसे बरसा रानी, भुइयां के प्यास बुतागे। तैं सबके भाग संवारे, मोहन के आस पुराए। तैं सबके भाग संवारे, मोहन के आस पुराए। शीतला जुड़वास मनाबो, दाई के जस ला गाबो। भाई वाह, बिल्कुल माने जाही कि माता रानी के आप ऊपर बहुत कृपा हवय। तो हमर जोहार पहुना में आप देखत रहे हो किरण साहू जी ला, बड़ा सुंदर आवाज हे, बड़ उखर मनमोहक अंदाज हे। अउ कहे जाए तो वास्तव में माता रानी के विशेष कृपा किरण साहू जी ला मिले हे, जिन जेल के ड्यूटी के संग संग जसगीत बर अपन पूरा समर्पण ला बनाए रखे हवय। तो जोहार पहुना में हमर खास पेशकश में अतका अभी तक, फिर मुलाकात होही। जय जोहार।